रिया, अरे क्यां में बड़गी? क्यां में के, रसोई में लाग रही थी। तो आवाज बंद हो रही थी। काम लाग रही थी, तो के काम छोड़ के आ जाऊं? अरे बैठ दियो। खेत में जाओ? खेत में जाऊँ, रोटी राटी बन गई के? हाँ, रोटी तो बन गई, खा के जाओगे कि लेके जाओगे? खाए जाऊंगा यार, फिर उड़े ठंडी हो जाए, वो भावन। ठीक सै। अर मैं न्यू कहूँ थी, पूनम ने कितने दिन हो गए आई ने, ना तो या खुद तो सोचती अक मैं जाऊँ, ना वे आगले फोन करते। छोटी मोटी बात सबके घरां में होया करै, अपणे के लड़ाई कोनी होंदी। थम भी समझो, जै उरे नू रहे जागी, खामखा म्हारे रिश्ते और खराब होंगे। इसने कह दो फिर कि तू चली जा घर, बावली हो रही है खामखा। न्यू कहण ने कौन कह है? तो? पर समझदारी तै काम ले ना माणस, तो सारे रास्ते खुल जाया करें। आप आराम तै नू भी कह सको, बेबे किमे बात सै वा बता तो सरी, ना तो तू किमे बोलती, ना उनका फोन आता। के फिर थम आगलां तै बात करके देखो। के बात करूँ? जो खुद लड़ाई में से गहरी होता। तो फिर इसने समझाओ, जब थमने बेरा भी है गलती इसकी है, कह भी नहीं सकते। बेरा होने किसी बुद्धि है, मेरे गैल लड़ पड़ा है। तो माँ बाबू तै कहो ना, थोड़ी काम चाल्या करे। ये ब्याह दी थ्या दी, वो ही घर है इसका। उरे के हो गया, वाणे ठाणे आगी तो, कारण ठीचा आगी तो। मैं एक बार बात करूँ हूँ, माँ बाबू तै भी कह दूँ, नहीं तो इसते भी कह के देख लूँ, मान जा तो। ठीक है। मन्ने गलत ना समझियो, पर इतने इतने दिन ठीक ना लागता। लेकिन मन्ने बेरा इसते कहूँगा ने बेरा के बात भाई, बोझ लगन लगी, उल्टी बोल लगी, रोला यो है। जानू ना मैं, मेरे घर ले रही है यार। बस यही तो बात है, जब उरे रहणिया ने इसे जवाब दे तो उनने तो के बख्शती होगी। तो फिर वही दिक्कत है नहीं। अर जद वे फोन ना कर रहे, ना नू बहू ने घर तै काढ़ के कौन राजी हो है? सबके इज्जत शर्म होया करे। खुद लड़के आ जाए। कोई नहीं, बोले इसते बात करूँगा, माँ बाबू ते बात करूँगा। आ जाओ तो रोटी घाल दो। ठीक है। एक बात अभी, आराम तै बैठ गया कि ना, घर ने संभाल ले जाके अपने, लड़ाई झगड़े किसे घर ना होंदे। भाई, घर तो संभालू ही थी, जब अगले जीने ना देवे तो उरा आणा पड़ गया। के कहा है? ताई हीरोइन बनी हांडे उड़े, इसे दुखी रखा था। अरे तेरे पे के जोर पड़ रहा है, तू भाषण देने ला रहा कोडाने का। तो मैं डट जाए, फिर क्यों कूदे बीच में, कर ले दो बात। कर ते ली और के बात करेगा, तो शर्म आनी चाहिए, एक छोरी है। माँ, तन्ने ना बेरा, इस भाई ने भारी हो रही हूँ मैं भाभी आई बाद। भारी हो रही मतलब? भारी हो रही सूं, दो दिन आगी तो तेरे नू होगी, उरे क्यों आगी? दो दिन कोनी, दिन तो दिन 10 हो गए, या बात ना कह, लेकिन मेरी रोटी कोनी खोस के खांदी तू, ठीक सै? और ना मेरे को दिक्कत है, चीज तुम्हारी पूरी जिंदगी रह जा, लेकिन पार ना पड़्या रहे। अरे तन्ने कहनी तन्ने चाहिए, ठीक रह बेबे। के ठीक करे माँ, तू उल्टी बात करन ला रही है। मैं नू डट जा, तो मैंने बता दूं कि बात। के बात बताओ? तू बता पहले, डट जा, डट जा बाबू, हाँ तू बता पहले के दिक्कत है? अरे तू तो बहुत बड़ा हो गया है, घणा ही समझदार हो गया। जो मन्ने बूढ़ी लुगाई ने समझाण लग गया तू, क्या समझाओगा? एक बात बताऊँ माँ, बड़ा छोटा होना जरूरी कोनी, सोचण की बात हो है और दिमाग की बात हो है, ठीक सै? इतनी बार होगी, इस काम की बात बताऊँ तो जब बीच में टांग अड़ा दे हैं, बाबू भी बैठा है, अगर जबान कोनी बाबू के। छोरा सही बोल रहा है, अपनी बाहण ने समझा रहा, तेरे की दिक्कत पड़ गई? बेटा के कम था जो तू भी लग गया, शर्म आनी चाहिए, देख सुक्की पड़ी है। माँ, बाबू और भाई उरे बोल सके हैं, उड़े जाके किसे ने कोनी किमे समझावे। या तो दिक्कत सै, आधे दिमाग के दोनों के दोनों। नहीं, के समझा उड़े? हमने बेरा जबान तेरी आड़े ना डटदी, उड़े डटदी होगी। अच्छा भाई। हाँ। वो मारण चाले मेरे, कदे किमे कहवे है। हम भी जावां, तन्ने लेण भी जावां, छोड़ने जावां, म्हारे कौन मारण भाज जावे। राम राम, श्याम श्याम, बढ़िया खाणा पीणा बूझ जाए। क्यों? भाई, तेरे क्यों मारेंगे? रहूं तो मैं हूं उनके घर में 24 घंटे। अच्छा। देख भाई, छोरी सही बोल रही है, दिक्कत इसने भी है, जाए तो आई है याड़। एक बात है बाबू। हाँ। तम गए सो उनके घर में, कोनी गए? फिर तमने के लाग्या? खराब आदमी सै? खराब आदमी, अच्छे आदमी है, बेरा नहीं पड़ता। क्यों ना बेरा पड़ता बाबू? बाबू, बढ़िया खाओ, भाई ने के बेरा, जो बरत्या करे ना, उसने बेरा पट्या करे। भाई तो उरे बैठा है, भाई ने के बेरा। अगली ने शौक है। तेरा रिश्ता करया था ना, जब उनके मुंह तो बूझी थी, बकवास करने ला रही। आस पड़ोस में सारा तसल्ली करी थी। अच्छा, तू इतनी भी कमी कोनी। तू एक बात बता, तेरे आगे तो उदमस्ता रगा के दिखता कोन्या, अक सबके बेरा लाग जाएगा। के माँ, तू तो रहने दे। तो तै बेरा है, पूरा दिन लुगाइयां में बैठा ना आस पड़ोस में, तेरी बुद्धि उसी होगी। तो भाई उल्टी बात मत करया कर, उल्टी क्यों समझदारी की बात कर लिया कर। ना, ठीक सै, समझ गया मैं तो माँ, कोई बात कोनी। इस नाड़े बिठा तो काम चल जाना। अच्छा, ठीक है, तेरी बात मान ली। तो इस घर में कमी के है, न्यू बता, भरया घर है। तो इस घर में कमी ना थी, फिर ब्याह क्यों थी? अड़े रह जावां या पेंशन बनवा दे इसके अड़े। पेंशन बनवाने की के बात होगी तो? यार? हमने के बेरा था, हमने तो सोचा कि राणियां की ढाल रहोगी। अगला ने कति राणियां की ढाल रहना तो मर्यादा में रहना पड़ा, जुबान कंट्रोल में रखनी पड़ा, ये टूटी पड़ी है। कदे उल्टी बोली है तेरे आगे? या उल्टी कद बोली है? बूझ लिया बैठी। तू ये बता दे, या के बताओगी? तू बता। अपने जैसी तर्रो बना दी छोरी तने। हाँ, कमी म्हारे में सै। मैं तर रहूँ। अड़ोस पड़ोस में जाके देखा। तेरी जबान नहीं रुकती। मैं तर रहो सूं, आधार कार्ड में लिखवानी पड़ेगी या बात माँ। जब बाबू कहण लाग रहा। भाई, देवारा के भी कान हो, सब बता दिया कर। सुन गी बात, बाहर आले बताया कर, बाहर दुनिया शीशा हो है। डट जा माँ एक बार। छोरी ने अच्छी शिक्षा दे। मेरी बेटी में ना कमी एक तलाक। हाँ, कोन्या माँ कमी, ठीक सै, तेरी बेटी बहुत बढ़िया है। तेरे में भी ना। कोई बात नहीं, पर बाबू ने बात कर ले, ठीक सै, ठीक तो बात, मैं बात करूँगा। भाई, मैं नहीं जाण दूंगी, बता दी है। हैं? तो घरां बैठाओगी? कोई बात हुई है? बैठा लूंगी। छोरी किसकी रही है घरां? इसके नाम की कोई कमी है? कमी ना अगर। एक मिनट बाबू, कमी की बात करै माँ, हम नाटां इसने, किम्मे खाओ, किम्मे परो, किम्मे ले जाओ अपने। फिर अगली नहीं जाणा चाहती, तो तुम क्यों भेजो जबरदस्ती? अगली तो सारा मर्डर करणा चाहो, दे दे ना पिस्तौल लेके। कद सी कह दी इसने मर्डर करण की? तो, बताइए। तो कहण लाग रही रे। अरे, एक ने देख के राजी कोनी। अरे बेटा, एक बात बता दूं, या ए छोरी तने इतनी प्यारी लाग्या करती, बेबे बेबे का तो तेरा मुंह नहीं सुख्या करता, आज तने या इतनी भुंडी लागण लागी, हैं? मोह ममता सारी खत्म होगी तेरी। एक बात कहूँ माँ, इसने प्यार करूँ हूँ, इन्हें चाहूँ हूँ, अर जमा मन में बस रही है बेबे, लेकिन बेरा के है, मन में बेरा इसका घर बर्बाद हो जाएगा, इसकी जिंदगी बर्बाद हो जाएगी, लेकिन तू नहीं समझ इस प्यार ने। अर नू कोई हाथ लाओ ना माँ, जान तो मार दे एक मिनट में, हिम्मत कोनी किसे की, लेकिन बात इसकी जिंदगी की है, और उन आदमी मैं बहुत अच्छी ढाल जानू हूँ। भाई, देख लिया मन्ने तेरा प्यार, कितना प्यार करे मेरे तै। तन्ने हो रही हूँ मैं बारी, अर सही बताऊँ, थारा घर ना आण तै अच्छा तो मुन्ने के लात घूंसे खा लेंदी, अर चली जांगी मैं। कर दी ना छोरी नाराज, रुसा दी ना। या बात माँ ना समझती। अरे गुस्सा का सारे काम करे, सहन शक्ति चाहिए माँ लुगाई में। भाई, मन्ने तो बेरा है, सुन गी बात। लुगाई ने कितनी तकलीफ झेलनी पड़ जाया करे। तू कहण लाग रही, अपनी छोरी ने नहीं भेजूंगी, तू भी जाके बैठ जा अपने घरां। मैं क्यों बैठ जाऊं? तो सबके मेरे हाथ में, सबके मेरे हाथ में है, सबके मैं करूं धरूं, मैं क्यों चली जाऊं? तो वह तो बात। मैं क्यों चली जाऊं? फायदा ठा रही है। फायदा के ठा रही हूँ? कोई भी माँ बाप, भाई भाण अपने भाण भाई ने दुखी नहीं देख सकती। अरे या तो रोज पिट्टा है अगली, अर देख चली गई, रूस का रोंती होगी भीतर बैठी बैठी। ठीक। वो तो समाधान हम निकालेंगे। पर तू अपनी उस तरह न्यू करे कि सीधी बोल रही है कि मैं तो छोरी ना भेजूं, कोई बात हुई या? सुनो मेरी बात, इब तो रहोगी एक आध दिन या, आड़े भी थारी पूरी जिंदगी रहोगी, याद रखी माँ या बात। या एक करे। देख ना कितना बैड़ा बोल के गया है, देख। छोरी का नाश मत कर। तुम तो बाबू बेटा एक जिसे हो, जीण ना देते मेरी एकलौती छोरी ने, सारे पाछे लाग गया हाथ पांच मुंह धो के। तू भी यार कान लाए खड़ी है, रोटियां की थी। बात तो सुनूंगी, बीच में आके खड़ी हो जाऊंगी तो बोलूंगी, और फिर बोलते ही वही बात है, मेरी जबान तो कड़वी लागे सबने। एक बात बताओ, क्यों इतना ज्ञान देण लाग रहे हो, जब थारी कोई ना ही मानता तो? मन्ने भी टाइम कोनी, अगर मैं ज्ञान बांटता फिरूं, उसकी जिंदगी का सवाल है, किम पल्ले पड़ जा उसका। उसका किम्मे पल्ले ना पड़े, क्यों माँ रही र? थारली बातां का तो कोई असर ही ना पड़ता उस पे। माँ सारे दिन अपना ज्ञान दिए जा है, और माँ की वजह से तो ये सारे काम होण लाग रहे हैं। कोई ना, देखां किम पल्ले पड़ जा तो मैं समझा समझा सीख लिया। और मैं पक्की कहूँ, या जो बताओ ना, उनमें तो एक भी बात नहीं पाओगी। अरे मैं बटेऊ तै बात करूँ एक बार, देखां के माजरा है, वही बताऊँ। वे भी ठीक रहे हैं, कर लियो चाहे बात। और कोई ना, तो रोटी खा ली यार, बात तो करनी पड़ेगी। ले रोटी जल्दी। हेलो। हाँ जी। राम राम जी। राम राम जी, राम राम। और ठीक हो? बढ़िया जी, आप बताओ। बस कदी ठीक ठाक, अपने बताओ। बस ठीक है, बताओ ना, ले जाओ आप पूनम ने। आ रही थी, मैं एक दो दिन मिल जाती, फिर ले जाऊंगा। 10-12 दिन हो गए, इतना होया और ज्यादा ठीक कोनी। तो वो अपनी मर्जी ते गई थी, बस उसका मन सा हो जाए बीच बीच में। उसकी मर्जी का तो आपने बेरा है। बेरा तो के जी? आप भोले ना बनो, मन्ने सारी बात का बेरा है, आपने तो भी नहीं बेरा, सारी बता दी उसने मेरे ते। अच्छा। कोई बात कोनी, चलते रहे, छोटी मोटी बात किसके करना नाम दिया, आप बताओ। हाँ, बस यही सोच के मैंने ना करा कि मुझे करा। हाँ, कोई बात कोनी, आपना टाइम हो तो एक बार आ जाओ, आप ले जाओ, कोई बात कोनी। इब नू बालक बुद्धि है, अर आड़े किसी ने किम कही कोनी उसतै, आराम तै रही है। इब किसी की बात कोई कहे ना, उठाए कोनी उस पे। आड़े भी कोई किमे ना कहंदा, अपनी मर्जी तै उठे है, मर्जी तै काम करे है। फिर भी फिर क्यों रोले हो जी, फिर की दिक्कत आ रही है? दिक्कत बस ये रहे है कि तू माँ की ज्यादा माने है, माँ ने ज्यादा प्यार करे है, उनके कहते काम कर दे। आप बताओ। तो आप बूझ लिया करो ना, नु तू नहीं करती तेरी माँ ने प्यार, तेरे बाबू ने प्यार नहीं करती, तेरे भाई ते प्यार नहीं करती, बूझ लियो के जवाब देगी। अपना माँ बाप ने कौन प्यार नहीं करता? जे इतनी समझदार होंदी तो उसने नू बेरा है। होने के बाद माँ बाप जो भी है, सबकी में ये है। इतनी समझ जा तो फिर सारी ना बात है जी। बस ये बात है जी, और कोई नहीं। कोई ना, जिन्नू है बालक बुद्धि है, धीरे धीरे समझ में आ जाएंगी चीज, नहीं? तो मेरा तो मन में इसी कोई बात भी ना थी। तो कोई ना, आप आ जाओ, आज ले जाओ एक बार, हैं? आ जाऊंगा जी, ले जाऊंगा। हाँ, क्यों मन्ने भी कह दी सवेरे ही, तो मेरे तै नाराज होई बैठी है। तो आज तो कोनी आ जावे, काल आऊंगा मैं। कोई ना जी, फिर एक काम करियो, आप काल दुखी ना होइयो, काल तुम ना आना पर ना, फिर मैं छोड़ जाऊंगा। ठीक सै। बढ़िया बात है जी। हाँ, ठीक सै, कोई बात। मिल जाओगे इस बहाने आप भी। हाँ, हाँ, बिल्कुल, बिल्कुल। और थोड़ा समझाइए उसने। ना, कोई दिक्कत नहीं, मन्ने तो खूब समझा दी जी। और मौसा मौसी ठीक है ना? हाँ, और सब बढ़िया है। ठीक है, तो फिर राम राम जी। राम राम। राम राम जी। राम राम। आओ बैठो। क्या बात, आज दिन में सो गए? मैं वो लेट गया, छुट्टी थी ना आज। तो भाई, मैं चाय पानी बनाऊँ है कि मैं? बना ले, मैं तेरी सलाह। और घर परिवार बढ़िया? सब बढ़िया जी, एकदम। आप बताओ। काम किसा चाल रहा है? काम बढ़िया है जी, मौज है भगवान दा सब चीज़ां की। समझा दी थी यार। मन्ने तो जी जमा आधा घंटा ये भी समझाई ले ध्यान भी, और ज़्यादा के कहूँ। बस न्यू थारा फिर भी फर्क सै। फर्क सै जी, लेकिन वो थोड़ा आप भी करो कोऑपरेट। ये थारे घर में बस तेरे ते डरे हैं। हाँ। उसने बेरा टेक देगा, शर्म नहीं करेगा। बात तो वह है ना, कई बार जिक्र चल जाए। हाँ। हेलो, हाँ रामवीर, के बात होगी? मैं अरे रिश्तेदारी में आ रहा था किते। अच्छा, चला आऊँ तो फिर मैं। ठीक है, ना जल्दी आया। ठीक। क्या हो गया? मन्ने तो जी पर काम है कोई, तो जाना पड़ेगा। नहीं, बस थोड़ी देर में आ जाना। ना, मैं तो जल्दी आऊँ हूँ, थोड़ी देर में कदा। ठीक भी जाओगे? जाना पड़ेगा, मजबूरी है जी, जाऊँगा। अरे, वो तो बोल बतलावा रे। कोई ना, फिर को मार दें चक्कर के बात से, कोनी आना दोबारा। चाय तो पी जाओ, चाय बना के ले आओ है। आपने क्या लगा, चाय बना के ले आओगी? बड़ा बस जाके सो गई होगी, सो गई होगी जाके। पूनम, रहन दे चा ने। कित गया मेरा भाई? अरे गया को, फोन आ गया था उसका। फोन आ गया? फिर चाय बनाने गई थी मैं, चाय पानी भी कोनी पी के गया मेरा भाई। इन्ने बातां की लड़ाई है, तेरे पे काम जल्दी हो है। अच्छा, मैं तो गई थी बनाने। एक बात बताऊं, थारी नीयत में खोट सै, थारा हूँ तो कोई आकर राजी कोनी। आज मेरा भाई आया था, वो भी चला गया बिना चाय पानी पिए। तो उसका फोन आ गया, क्या करूँ फिर मैं? मन्ने तो कही थी। ठीक सै, आ गया था तो। यो ही तो कलेश है, और के है? कलेश तो तम करो सो, और जद अपने घर न गई थी मैं। हम तो चुपचाप रहा हाँ, तू कोन जीण देंदी। अच्छा, के कोन जीण देती मैं तने? गई यार तै, जब भी मैं कलेश था। बाबू। आ गई बेटा। हाँ, माँ आ गई। ठीक। और मैं बैठक में जाऊँ, चाय बना ली मेरी उठे। ठीक सै, मीठी बनाओ कि फीकी? माँ बना दे किसी भी, और के बनाओ मीठी फीकी। ठीक सै बनाओ। इब देख ले, बाबू ने चाह कही, तेरी हिम्मत ना बनी, ले बाबू मैं बना के ले आऊँ हूँ। इब खुदे देख ले, तेरे बाबू ने मेरे तै कही कि चाय बनाने की, तेरी माँ तै कही थी, मेरा हाथ का थारा घर में कोई किमे खा कर राजी कोनी। आदमी की नीत होनी चाहिए, जो तू राजी होके बनाओ ना, सब किमे खा ले, पर तेरी नीत तो कोनी कहेगी। ठीक सै, तू बना ले फिर। हाँ, आखिरी में यही बात आनी, तू बना ले फिर। लियो चा। के बात, घर में कप कप फूट गए सारे? तम पियो इतनी सो, फिर मखा न्यू बड़बड़ करेंगे, अब थोड़ी ले आई, मैं तो फिर गिलास में घाल ले आई। हाँ, बहुत बढ़िया काम सै। मीठा गेर के ले आई कि नूण? ना, मीठा गेर के ले आई सूं, नू के मैं बावली सूं। कदे तू भी बहू की ढाल करती हो। ना, मीठा गेर के ले आई सूं, और पी के देख लियो। तम तो नखरे बहुत करो। ताता बड़ा ये लगा ली। मैं नु जानी फिर और घालूं कप में, फिर नु कहा और ल्या, इसे में घाल ले आई मैं तो। स्याणी, एक चीज बता। हाँ। देखी, 3-4 दिन तक के शांति हो रही थी घर। या बहू जाया पाछे छोरा भी सुक्के टूक खा था, आपां भी सुक्के टूक खावां थे। और आज आई सांझ देख ले, वो ही बड़ी तंग बैठ गया घर। दोनों जने बड़ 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 सारी सुणन लाग रही थी, के करां फिर? बैठा बैठा सुणन लाग रहा, करूँ के, जी जले सै, फिर किमे कह नहीं सकता। के करां? इब कहां तो नू डर लागे, अक नू कहवै सै मम्मी, नू कहवै सै पापा, किमे कह नहीं सकते। मैं तो सिर पुचकार दिया, दिखा किसे ढाल बालक का घर बस जा। इसके लक्षण सै के, घर बसण के तने दिखे सै के? मन्ने तो आसार दिखते कोनी, के घर बसा लेगी। करां के फिर? अरे स्याणी, मन्ने एक चीज बता जी, अपने पे या बीत रही है, तो इस छोरे के दिल पे के बीत रही होगी? अरे मन्नै किसे चीज की मनाही नहीं कर राखी इसतै। तन्नै जिसे लत्ते पहरने हैं पहर, जो किमे खाणा सै वो खा, जो तन्नै चाहिए वो ले ले म्हारे पै। मन्नै खुद भीतर जाणा बंद कर दिया कि ले भैया इसे लत्ते पहरे सै, के करेगा जाके, इसनै शर्म तार राखी, मैं भी शर्म तार दूं के? स्याणा, चिंता तो मन्नै ही भतेरी हो रही सै, ना तो रोटी खावै अर ना बतावै, सूखदा आवै सै, के करूं मैं तो कहण ज्यू भी कोनी इसनै। अरे तो बावली मन्नै नू बता, 24 घंटे जिस आदमी की छाती पे कलियां होंदी हो, उसनै टूक भावैं सैं के? जा उसकै निवाला भीतर। के करां, करां के माँ, कहण ज्यू भी कोनी यार, कहवां तो के बेरा मानै ना मानै। भाई नै बता दे, आजकल माँ बापां धोरै फोन कर दे। बता, इलाज के सै, नू बता, यो इलाज सै। मैं तो नू था अक ले इसके भाई तै बात करां, हाँ, वो भी पहले चल्या गया, अब करूँ। उसकै बात कर ल्यो, बुला ल्यो फोन करके नै, समझा द्यो। शर्म तो उन्नै आणी चाहिए। इब गई थी उसे दिन की इन्हें लत्यां में गई थी, फेर नू आएगी, इनके घर क्यां नै कोनी दिखती। अरे थारी छोरी के पहरावा कर रही सै, के हो रहा है इसकै? थोड़ा बहुत तो वै भी समझा सकै हैं, उनकै भी दिमाग होगा। अर लत्ता भी कोनी ले रही, ओढ़े कुआ पहर रही सै, निरी शर्म आई। ये चोखा थोड़ा उस तरह आगी, भाज के एकदम बड़गी। मन्नै तो निरी शर्म आवै सी, कहवां के, छोरा भी धमकाण ला रहा था घणी। तो आदमी शर्म तो वो करै ना, जिसकै शर्म बच रही हो, इसनै तो तार राखी है सारी शर्म। या खोल बांध भी ना करी थी हमनै ब्याह में, ये बेरा भी कोनी था, मैं सोची या कुंवारी सी, ये पहर रही सै, पाछै कोनी पहरै। भागवान, मन्नै तो नू सोची थी कि ले, अगले आदमी ठीक लाग्गै थे, मन्नै के बेरा औलाद किसकी किसी लिकड़्या हुआ। ना, इस बात का तो के बेरा किसी लिकड़्या, फेर अपणे कर्म माड़े थे। फेर इब ले सै बात कर लिया कि थाणा में नू करवा दूंगी, थाणा में नू करवा दूंगी। अरे म्हारे देवत्यां नै भी थाणे ना देखे आज ताईं। या तो शर्म मारै सै, पड़ोस में देखां सां और किते देखां सां, जाडा हचड़दा स्याणा, मन्नै तो रात नींद भी कोनी आवै। अर चा पी ले तू, टेंशन ना लेवै। फिर तू पागल है के? क्या खातर पिट्या करै? नू किस तरह मार दे? अच्छा, हाँ, ये दारू का तो बहाना होवै है, असली बात तो उसके परिवार आले पिटवावैं हैं, सासू ससुर कम थोड़ा ना होवैं हैं। हाँ, या तो है। कोई बात कोनी, अपणा खातर लड़ना सीख, किसी की सुननी नहीं चाहिए। मेरी सहेली का फोन आ रहा है। ठीक सै तो पूजा है, बाद में करूँगी मैं। तो इसतै कहण लग रही। सही बात है। तो अगली का आदमी नै अगली कै मारे, क्यों पिटेगी भाई अगली? तू रोकेगी? मैं रोकूं तो कोनी, पर अपणा खातर लड़ना चाहिए इंसान नै। तो सारा ज्ञान तू ही देगी उसनै? इसमें ज्ञान वाली कौन सी बात है? जायज बात थी, कह दी। आजकल वो जमाना ना है, और अगली रोटी खावै, सारा ज्ञान उसनै भी, के करणा चाहिए के नहीं। तू घणी चौधर पाक रही है, मुंह न्यारा बणावै है। नू बता तू, माँ रोटी बनाण लग रही, तू ना बना सकती? फिर माँ रोटी बनावै तो, मेरा फोन आ रहा था, मैं बात करण लगी। माँ के हाड़ पाट रहे, माँ बना लेगी तो। फालतू ना बोल्या कर, बूढ़ी लुगाई है वा, नू तो देख लिया कर। सारा दिन काम करूँ हूँ, हार थक के बैठी थी फोन पे बात करण, अर एक रोटी तो बनाई सै, इतना सिर में दर्द ना करै मेरा। मन्नै सारी उम्र होगी काम करते नै, इबे भी वाए करे जाएगी के? के फायदा है तेरी आई का? हमेशा माँ माँ आला बण्या रहवै है, कदे मेरे कानी भी देख लिया कर। तेरे कानी देख राख्या है, अर यो फोन है ना, इमरजेंसी खातर हो है, नू कोनी पूरे दिन लागे रहे, कदे फ्रेंड धोरै मिला लिया है, कदे माँ धोरै मिला लिया है, कदे बाप धोरै मिला लिया, इन खातर ना होंदा यो। घर में बतेरा काम है। तो वाए तो कहूँ, काम करके बैठी थी। के करया था? दो घड़ी बतलान। रहण दे तू, छोड़ इन बातां नै, जा। अच्छा, मेरे सर पर चढ़ा रही है 24 घंटे। हाँ, सर पर चढ़ गई। दो काम की बात कह दो, सर पर चढ़ गई। नरसिंह, कौन बोल रही है? भाई बोल रहा, कौन थी? भाई अक्षय की बहू बोल रहा है, और कौन बोल रहा है? के करां भाई जी, ने खाड़े हो रहे हैं रोज के। कर्म फूट रहे हैं भाई म्हारे। अच्छा। जो इसे बालक आ गए, शर्म तो घणी आवै सै, फिर करूँ के? लकोए बैठे हूँ भाई, अपनी इज्जत नै दाबे बैठे हूँ, किसे ढाल बच जा तो या। भाई, इज्जत आज्जत तो के रह रही है, सारा गाम नै बेरा सै। ठीक है, हमनै और शर्म आ हड़ान देणी। शर्म सच्ची सै भाई, हमनै भी किम बोल दिया, शर्म सबकै है। माचिस भी सीली पड़ी सै, हैं, लीकड़े भी, नू कोनी किमे ये बवा सको। हाँ, और बड़बड़ाए जाइए। एक बात बता, तन्ने शर्म तो कोनी आंदी होगी बुड्ढी? मन्ने के कर दिया बेटा? क्यों, वो आया था बाहर तै, आंदे सिखा के भेज दिया कमरा में। मन्ने तो वो मिल्या भी कोनी बेटा, वो आप पे आपकी टेंशन में होगा, मन्ने कुछ नहीं कही, चाहे पूछ लिए। अच्छा, वो मेरे तै जांदे नू बोल्या, मेरी माँ रोटी बनावे, तेरे हाड़ थोड़े ना पाट रहे हैं। फिर उसने देख्या होगा रोटी पोंदे आणी, मैं किसकी आंख बंद करूंगी? तो जब्बे तो कहूं तेरे हाड़ कोन पाट रहे, एक आधा काम कर लेगी तो। तो मैं करण तो लाग रही, मन्ने सिखाया तो कोनी। तू क्यां जोगा कोन छोड़े, म्हारा घर पड़वा के छोड़ेगी, माने कोन तू बुड्ढी। ए बेबे, सिर ना खा, मैं तो पहला ही परेशान हो रही सूं, अर मन्ने माचिस ल्याण दे। और किसका खाऊं? चल, चलो भाई रे, ये रखे होका। और अपनी बेइज्जती होगी। जमा ए शर्म तार रखी, नू नहीं देखा अक बाहर ने कोई आदमी बैठ्या सै। आज मैं बताऊंगा इन्हें, घणे दिन हो गए। मेरी सुण, नू पिंडा कोन छूटा है। कुकर छूटेगा बेटी, मन्ने के कर दिया, मैं तो कहण की टाल कर दूंगी। इतनी भोली ना बने, के तो तू उसने सिखाया ना कर, अर के काम का हाथ ना लगाया कर, दोनों म्ह तै एक काम कर ले, के करेगी? मैं कोनी सिखाऊं अर मैं तो काम भी करूँ सूं, अर के रोटी पोयां तै मेरे हाथ टूटे हैं बेटा, मैं किमे ना को सिखाऊं उसते। बस तू रहण दे, मैं किमे कह दूंगी फिर। तने किमे शर्म सै थोड़ी बहुत, बचरी सै कोन्या, सारी बेच खाई। क्यों, के कर दिया मन्ने? थमने नू कोन दिखते बाहर माणस बैठे सै, अर लाग रहे उन डाकणा की ढाल लड़न। फिर तेरा तो रोज का काम सै बाहर बैठण का, मैं के करूं? मेरा रोज का काम हो गया, तेरी बहुत भलाई सै इसमें। घर क्यां ने ये लखण दे राखे सै के? मेरे घर क्यां कत्ती जाण की जरूरत कोनी, अर मेरे घर क्यां तो बहुत अच्छे लखण दे राखे सै। हाँ, लखण तो तेरे दिखण लाग रहे सै, जिसे लखण दे राखे सै। मेरे तै फालतू बात करने की जरूरत कोनी। थम दोनों के दोनों ने जीण दो तो जी लेण दो ना, मैं अपने घर ने चली जाऊंगी। हाँ, घर ने चली जागी, गई थी तो जै करे ही, समझा के भेजी किमे, इब भी वही पाड़ तिवाड़े करने उरे घर ने आंदे ने। किमे शर्म कर ले थोड़ी बहुत, बच रही हो तो। मन्ने ना सिखावे, शर्म तो तन्ने आनी चाहिए। मुंह ठा के आ जा, तन्ने नू शर्म कोनी के बहू भीतर है। अच्छा, बहू की बात करे है, तेरे में बहू आले कोई लखण सै? करे सै बहू की बात या। नू तो अपना हुलिया तो देख ले, के सारे तेरा सुसरा खड़े है स्यामी, तेरे सिर पर पल्ला भी कोन्या। फिर कोनी तो, पढ़ी लिखी हूँ, थारे घर में पल्ले करण ने कोनी आ रही। पढ़ी लिखी के तेरे धोरे तै भी कोन्या, तेरे तै तो गुआर अच्छी, जो ना पढ़ी गूठा टेक सै। कम से कम नू तो ज्ञान सै उनने घर ने किस भीतर रह्या करे। बस, बस, घणा ज्ञान ना बांटे, और तो चल। इसा मारूंगा और हाथ का एक हाथ की जीभ आओगी बाहर ने। रहने दे। कदे राजी हो रही हो। मन्ने कोनी आंदा उल्टा मारना। शर्म ना आंदी थोड़ी बहुत है। रहण दे बेटा, क्यों मारे सै? रहण दे, ना मार। शर्म बेच रखी है। रहण दे बेटा, ना। मैं चुप हूँ, घर बस जाएगा, बस जाएगा। आज तेरी इतनी हिम्मत होगी, तने इनका खातर मेरे पै हाथ ठाया। छोड़ूं कोनी अपने भाई तै कह के। या तो कसर रहेगी, यो हाथ पहले उठना था, समझ गई? और सुने ना बेटा। क्या करना है? जाऊंगी, जा अपने घर ने, निकल जा। ना बेटा, ना ठावे। मन्ने उजाड़े ढूंढ और रहे। बाबू, उधड़ रहे तो उन्होंने। दिखण लाग रहा भाई, गांव में थोड़ी बहुत इज्जत बच रही है, उसने मन्ने डबो। नु इज्जत ना बचे बाबू। ना बेटा, ना कहो। या तो उड़ने लाग रही, उड़ने लाग रही है, दिखण लाग रही न्यारी। मैं तेरा सहन कर लिया, करेगी जो कर लेगी। करना पड़ेगा बेटा। ये ढूंढ का नाश करना सै। और ईसा इसका भाई हो गया, इसे घर के हो गए मेरे सुसरे, डूब के भेज दिया। उनकी धमकी दे सै, बता, हमने बताइए के लखण होई ये। तो वह के बता जा, अपना ही पा गया मैं, वो मेरा पुंजड़ पाड़ेंगे के मेरे सुसरे? ना स्याणा, या चौकी थाने दिखांदे नी, बाहर कोन लगाओगी, इनका किमे कोन बिगड़े। इससे शर्म की मारी चुप सूं। म्हारे घर क्यां ने भी ना देख्या आज तक, कदे बड़े बूढ़े थाने की शिकल नहीं देखी। इब आड़े पड़ोसी देखे हैं रोज, होका पीणी है। तो इस चीज की चिंता थोड़ा है सही ना, इनका घर में ये लखण हो सै, वह उरे करण लाग रही सै। अपना ऐसे शांति कर ले, स्याणा छोरा ने समझा, थोड़ा बहुत दिखा, समझ में आ जा तो। तो छोरा ने कौन से कुआं में पड़े छोरा, उरे ने माँ बाप दिखे, उन्ने बाबा नो दिखे। बुला लेंगे इनके घर आला ने, दिखा, समझ आ जाएगी, समझ आ जाएगी इसकी माँ। इसे वह समझदार हुआ, इसकी माँ ने तो नाश कर रखा असली। सै तो इसकी माँ 24 घंटे इसका फोन पर मंडी रहे सै। इसकी माँ का तो फोन ने कोनी कटा है, इसी हरामजादी सै, सारा दिन फोन पर लागी रहे सै। हाँ, जिते बिघन तो असली यो है सै फोन है। साला जंगल होण जाती भी 5 बज के 3 मिनट पर जंगल हो का आई सूं। यो साग बनाया है, चटनी बनाई सै, ये चीज खुंड बाजे सै। ठीक सै स्याणा, कलेश ना करे, और भीतर जाके मारेगा और होनी जाग जाएगी बिना बात ने। तो स्याणी मन्ने नू बता, आज ताई मन्ने छो का देख्या है मेरे में छो? कदे बोल्या था के नू? आज सिर पर तै पाणी जा लिया जिद बोल्या सूं। मैं तो देख्या है आज सै, कितनी टेंशन ले रहे सै, मन्ने के बेरा ही नू। चल अपने बैठे कान्या, अरे टूक पाओगे तो बोलेंगे, ना मर जाएंगे सुसरे भूखे। ओहो, राम राम चौधरी। और ये तेरी राम राम। के बात, नू की ढाल ताता तावला हो रहा है? क्या मैं ताता हो? शर्म आई तने छोरी का हाथ लांदी आना? छोरी का हाथ लांदी? हाँ। किसने कह दी? बताई है मेरे ताई पूनम ने। पूनम है, ए पूनम है। अरे मैं क्यां नै हाथ ठाऊं था, मेरे छोरे की बहू सै वा। तब झूठ बोलै है के? झूठे सारे कुणबे टूटण लाग रहे तुम। क्या है बेटी, बता। इन्नै सारां नै मेरै मार। चुप हो बेटी, तू एक बार चुप हो। शर्म नहीं आती तमने? क्यूकर मारो तम इसकै? तो किमे इसने कसूर करया होगा, जिद्दे मारी होगी, मैं क्यां नै हाथ लाऊं था इसकै? के कर दिया इसा? थारे दाणे गेर कै आवै है, गलत चालै है या। आज ताईं मान्या करता इसकी गलती है, लेकिन आज बेरा पाट गया मन्नै, थारी गलती है। तन्नै बेरा ना क्यां का भी, तन्नै तो म्हारी ए गलती दिखै सै। मैं तो पछता रहा हूँ, थारे जिस्यां कै छोरी ब्याह कै। अरे पछता तो मैं रहा सूं, जो इसनै बहू बणा के मेरे घर नै ले आया। मारै है तू छोरियां कै? मैं मारूं सूं छोरियां कै? अरे डीबी हाँ, तेरे मान दियो तो। तू ठा तेरे छोरे की बहू पै हाथ। झूठ बोल रही है। झूठे बोल रही, झूठी। तुम झूठे हो। इसे थम हो गए। सारे तुम झूठे हो। बाबू, रुक जाइए। हम झूठे सां। सारे बालक, सारे मिलकर पीटे। मजबूर आदमी क्या करेगा? हैं? बताइयो। क्या है? मजबूर आदमी क्या करेगा? क्यां के मजबूर हो गए? आज कति मेरे सिर पर पाणी जा लिया, जित बोल्या सूं। के जा लिया? क्यों जा लिया पाणी? पूछ तेरी औलाद तै। काबू रख अपनी औलाद नै। मेरी औलाद तो काबू में सै। हाँ। रुक जा, मेरा आराम तै बात कर लो, बाहर सारे सुणैं हैं। कर लिया। रे अंदर सिर पर चढ़ गया ये, चढ़। अंदर नहीं। वो सै। चढ़ नहीं। अपनी छोरी नै समझा, सिर पर चढ़ गई। छोरी समझा रखी है मन्नै। बेटी, आड़ै नहीं रहणा, चल मेरी गेल। या समझा रखी है? हाँ। इसका पहनावा देख, इसके लक्षण देख। पहनावा तुम सिखाओ ना, बोलो तुम भी। जिसे तेरी बहू लक्षण दे, उसे सीख गया। ठीक है जी, बहुत कामल सीखा है। बहुत कामल सीखा हाँ। है। तेरे भी बहू होगी छोरे की। तो थारा। वा भी न्यूए पहर सै के। तो थारा आगी। तुम दे लो लक्षण। दे दे लक्षण। अरे मैं नहीं है अक्कल है। लक्षण तो दे सै तेरे घर के। अक दे चढ़ा रखी है चूड़ी। तू चल बेटा, झोला चल। देख बाबू, इनने मेरे कितने मार रखे हैं। अरे बेशर्मो, इसी मारी है छोरी तने? हिम्मत है ना, ये मार के दिखाओ। पापा, आपने ना बेरा, बाबू आगे उल्टा उल्टा बोल दिया, जब हाथ उठा है। डंगर की तरियां पीटोगे फिर? धणी बीरां की लड़ाई सै जी, के लड़ाई सै या, मार भी दिया कर धणी। धणी बीरां की लड़ाई कोन्या, इनने भी हाथ ठाया है। इनने कती नहीं ठाया। बताया छोरी ने। सब झूठ बोल रहे हैं यार। किसने ठाया तेरे पे, बताइए। तम सजले हो। और तो पूछ तो ले एक बार। बूझ ली। बाबू, मारा बेटी। एक से हैं। ले, हाँ, ये मर जाओ डूब के तुम। ठीक सै, कोई बात कोनी, अरे या सच्ची है। मैं ना रहूं बाबू, इनके धोरै। तो राख के राजी। मैं राख, अरे मैं राजी कोन्या। कोई ना, ले जाओ फिर। बहुत गलती हो रही है। तो ले जाओ फिर अपनी। चल बेटा। बाबू, मेरा सामान। हो रहा बेटी सामान सुमान, म्हारा घर क्या की कमी है? पड़े रहने दे नंगड़ा के। रुक जाओ जी, गर्मा गर्मी में फैसला नहीं होया करे, रुको आप। रहने दे, मैं रुक रहा, कै दिन तो हो गए रुकते रुकते। गेट खोलूं, आप खोल लेगा। चले जाएंगे हम। नंगड़ो, हाँ, नंगड़। अरे तो आगे भी राजी कोन्या। हट। नंगड़, डूबता आप रहा सै। मेरी औकात दिखाओगा यो, अपनी तो देख ले, लत्या मरे ले, न मारे आलो देख ले। बेटा, तू भी उन बरगा हो गया, हैं? न्यू घर उजड़ जाया करे। उजाड़ना है सही घर, बस रहा था इब ताईं। अरे भाई, तू चिंता मत ना करे, अपना नौकरी धंधा करे सीधा हूँ, और ब्याह दूंगा तने। अरे इसे तो जिंदा जी मरण लाग रहा घुट घुट के, इब कम से कम शांति से जी तो लेगा। बता, इसने और चिंता होगी। क्या की चिंता होती? यो रोज एक एक मिनट मरण लाग रहा, ना नौकरी बजा था ना और किमे। न्यू ढूंढ बसा करे के? ठीक सै स्याणा। अरे इन्ने तो माटी ले राखी सै। घणी माटी ले राखी सै, क्यूकर बोले सारे पड़ोसी जुड़ गए। जा उस तक मैं चाय पानी दे दिए, बैठ गई मेरे सारे बैठ जा। चाय भी ले आऊं के? चीजें ले जरूर सर क्या उसे। चाय ले आऊं के? हाँ, बना ले थोड़ी सी। मौका टोहे जा सै, कोडा ना बैठू, सारी आन वाए चुगली आली। रोटी घाल दी थी माँ के? ना, इब्बे ना खाई माँ ने। माँ के तो भाई पूनम आली चिंता हो रही, न्यू कह तेरा बाबू आ जाए, फेर खाऊंगी। कई बाबू जली मैंने। तो घाल के दे दे रे। के जबरदस्ती खुआ दे? मैं न्यू कहूँ थी, इब यो फोन बदल ल्यो जब थम न्यू कहो थे। अरे बेटा, आराम से बैठ जा। आड़े आराम तै। तो बाबू समझाण गया था, इन्हें गैल लेके आ गया। तने बेरा है, डांगरा की तरिया पीट रखी छोरी, हाथां की आंगलियां के निशान छप रहे हैं। बाबू, एक बात बताऊं, न्यू भी बूझनी थी भाई, क्यों हो रहे हैं? क्या तर मारे तो बूझी एक बार भी। सीधे मुंह बोल लेना रे, टाट टाट बोल रहे हैं। तो तन्ने भी जाके मैं कही उल्टी सीधी ना। आप पे बोलने लगे? हाँ, मैं टाट टाट बोलना है। भाई, मन्ने तो रोटी की कही थी। मेरी सासू उसने सिखा कर रोज मेरे धोरै भेज दे है, अर उसने फिर मेरे मारे। तो एक बात बता तू, मैं तन्नै छोड़ण गया, मेरे तै किमे कोनी कही? फिर तेरे तै क्यों कहेंगे भाई? क्यों? माँ। कहूँ थी ना, मगर मैं छोड़ के आ गया। तू डट जा माँ एक बार, छोड़ के मैं जंगल में छोड़ आ गया। लाल मुंह बना रखा, देखिए। लाल मुंह बना रखा। बाबू, पार पड़ जाएगी। और उड़ै मरवाण ताईं छोड़्या था। या तो कम समझदार सै, कोई कोनी मारी, इतनी को मारी ना। अरे डांगरां की तरियां मैं बोल रहा हूँ, पीटी है तो के मारी है? क्यों पीटी सै? नू बूझी थी, उन तो बूझी थी मन्नै, कोई जवाब नहीं। बता लग रही है। बात थी। हैं? रोटियां की बात थी, उसकी माँ बणावै थी, उसकी माँ ने सिखा दिया भीतर जांदे मेरे, मारे उसने। रोटियां की बात है? हाँ। तै पूनम, ये बात ना मैं जाणू हूँ ना, ठीक सै? ठीक। इस आदमी पे इल्जाम लावै जो दारू पींदा और किमे हो। तू चुप हो जा। साफ सुथरा परिवार। भेज रखी डांगरां की ढाल, लाओ तो हमने थारा ब्याह दी, तुम कूट लो इसने छक्का है। माँ, सही बताऊं, तेरे पल्लै कोनी पड़ै एक बात भी। माँ, कितना किसने भूंडी लग गए हैं। बेटी, डट जा, भी तो रख रहे हैं हम, क्या सतरी डाला। तो माँ, इसने भी किमे कोनी कहंदे कि जबान कोनी डटदी, तो मान लो या बात। फिर उनके हाथ इतने क्यूकर चाल पड़े, मारया का ना बताई ना, और लाल करके गेर दी। या बात पड़न दे के ऊपर, बात कहण तै पहले उल्टी फेंक दे अगला पे। अरे तन्नै भरोसा ना हो इस पे, सुन ली बात। चलो। तेरा तो ये बन्नो इसी आगी, तू ना जानता किसी ने कुत्ते। हाँ, तो तुम कर लो भरोसा। अरे जबान ज्यादा चलावै है। रो मत बेटी। तो समझाओ ना वे, प्यार तै समझाओ। कितनी बार? कूटेंगे। कितनी बार? जब ताईं समझे नहीं, बालक है। हाँ, बालक सै ना, कोई कोनी समझावै इतनी बार, ठीक सै? हाँ, कूटणा ए शुरू कर दो उननै। तो और क्या इलाज बचा है? समझाना तो फिर पीटणा पड़े। तो भाई म्हारे तै ना देखी जा बेटी। ठीक सै, ना देखी। न्यो करती नहीं। पैदा ना कर रखी हमने, अक मरवाण की पैदा कर रखी है। तो अरे जी जाएगी माँ। भाई, तू घणा ही बदल गया। उनने मेरे मारे, मेरा कोई कसूर भी कोनी था। भाई, सही कह छोरी, ये तो तन्नै या अच्छी ना लगती, कुछ दिन बाद हम दोनों अच्छे ना लग गए। ए बताऊँ माँ, ये इतनी बोलै है ना, अर पीटै है, ये सारे तेरे संस्कार दिए होड़े। लेकिन ढंग तै सिखा दे ना, सांस कोनी पड़ा। शुरू दिन तै इसकी मेर ले, शुरू दिन तै जितने ब्याही है। आजा बेटी, क्यों सुणै बेटी? अरे कौन सुणेगा, या कोनी सुणदी। इन्हें के के कह दियो, कान भी कोनी मारै है। घर नै रहणा है ना बहू बेटी नै, तो आराम तै इस तरह रहणा पड़ै, तरीका तै जो सै वो। नू कोनी अपणा जबान किमे बोलेगा, अगले मारै, फिर मेरै मारै सै। तो फिर भी गलती हो जा तो के मारपीट करै? अच्छा, तो नया ज्ञान लेके आई, तो और क्या करेंगे? समझा समझा सीख लिया अगले। उरे ना खा रे छोरे, क्यों बहू के पाछै लाग रहे हैं? हाँ, इब क्यों बहू के पाछै लाग रहा है? इब क्यों इस बेबे के पाछै लाग रहा है? क्यों थारै पाछै लाग रहा है? मैं डांगर सूं? बस रे छोरा, चुप हो जा, घणा चौधरी बण रहा तू। न्यो मन्ना बोल रहा है, छोरी का भी हिस्सा है। ठीक सै बाबू। हाँ। कोई ना, मैं टाल कर दूँ बोलण की, यह बात सै तो। अच्छा, भी तो प्रवचन दे रहा था जब मैं तेरे कन्नै बोला था, इतना हाल देखी है? देख लिया हाल, सारे देख लिए, तुम भी देख लियो आगे। हाँ, आँख्यां देख रखा था। और डूबता वो बटन गया। जो बाण बेटियां बात ठावै है। मैं सही कहा करती, अक झूठ बोल्या करती, जो छोरी की मेर लिया करती, क्यूकर सिर पाया करता, और आप भी उसे की तरफ बोल्या करते। देख के हाल कर रखा है छोरी का। और देख, जा बेटा आराम कर ले, और तू न्यो कर चा बणा ले। चल बेटी चल, दूध दूंगी तन्नै, हल्दी वल्दी गेर के, तोड़ के गेर दी छोरी। मन्नै भी चा प्या दे मखा। इसा भी के छो होया, मैं सारे टोह आई भीतर, उरे गाल में खड़े। के करूं यार, समझ में ना आंदी। बाबू भी गलत समझे बता। अच्छी बात कह दे थी, चल बाबू तो कम तै कम था, समझे था, बाबू भी ना समझता ये। फिर इब के चाहो थम, नू बताओ, के चाल रहा है थारे भीतर में? मैं ना चाहता यार, दुख तो मेरे भी हो है, देख्या मन्नै वो निशान पड़ रहे हैं। मैं वाए तो कहूँ हूँ, पहले की तो चलो, हाँ, थम बोल दो पहले। ये मेरा नू था पहले तो मैं सोचा था सही है, लेकिन ये मेरे भी नू डाउट होने लग गया, कदे मेरे आगे दिखावा करते हो, पीछे तै पीटते हो। हाँ, यही तो बात मैं कहूँ ना, नू कौन मारपीट करया करे, नू बताओ, गलती सब पै हो है। वाह तो यार, आंगली छप रही, कोई नू था उड़ा हुआ। और फिर कोई ना, जे किसी माणस का घर में बेरा पाट जाए कि यो स्वभाव है, तो उस हिसाब तै एडजस्ट कर लेणा चाहिए। जब इसका बेरा है, अगर वा मुंह फट है, जवाबदेह है, सामने बोलै है, तो क्या यार जरूरी? क्यों एडजस्ट करेंगे? किसी बात करे तू? माँ पर एडजस्ट कर सका है, और कोई ना करे एडजस्ट किते भी। ठीक है। फिर भी इब अपनी माँ का कितना छोला स्वभाव है, तो के मैं रहती कोन्या टिक के, मैं भी तो एडजस्ट कर रही हूँ। खुद नै सहन करना पड़ै है, एडजस्ट करना पड़ै है। ठीक है, नू घर ना बसाया करते कदे भी जिंदगी में। तो के जरूरी है बहू एडजस्ट करे? ठीक है, जब पूनम नहीं समझ पा रही, तो मौसी नै समझ लेणा चाहिए, बटेऊ नै समझ लेणा चाहिए। घर तो जब भी बस सके है। तो सारे मन्ने समझाओगे के? बाबू भी, माँ भी, वा भी, तू भी मेरे गैल लाग ली। समझांदी कोनी। बेरा है के? एक तो या उरे सीधे जवाब दे है ना, बोले है, तो न्यू लागे के बेरा, उड़े भी न्यूए जवाब दे दियो, अर सासरे आले कोई ना सुनते। एक न्यू लागे, न्यू मारपीट करके भेज दी, तो न्यू सोचां, कदे सच में या गलती में ना हो, सारी गलती उनने की हो। जवाब तो दे यार, गलती तो है इसकी थोड़ी बहुत, इसी बात कोनी, न्यू कोई कोनी पागल। और वो बटेऊ भी कितना गुस्सैल है, वो तो जमा भी ना उठता इसी बात। चाल इब काम कर दे सब सुना। आ जाओ। हाँ, मैं करण लाग गी बात। मैं तो कोनी करती बात बूत। मैं तो कह आई थी इबकी बार, के तो मेरा ही बण के आइए, के अपनी माँ का ही रहिए। हाँ, ठीक। पूनम। हाँ, गैस पर दूध धरया है, दूध का ध्यान राख लिए, मैं एक बार घेर में जाके आऊँ, उड़ै बतला ले तू। तो भाभी, तन्ने दिख ना रहा के मैं फोन पे बात कर रही हूँ मेरी फ्रेंड तै? हाँ, मन्ने दिख रहा है, पर उरे भी इसी बात होंगी, रसोई में भी इसी बात होंगी। मेरे तो काम कोनी हो भाभी रसोई में, गर्मी लागे मन्ने, बैठी हूँ मैं बात करने। तो काम की किसने कह दी, गेट कै बाहर खड़ी हो जिए, उड़ै तो ध्यान दे लिए। फिर क्यां तै चिल्लाओ है? तो आराम तै तो कही, तन्ने सुणे ना रही ना, तू उठ के चली जा और इब ना जा, चली जा। मैं फोन पर बात करूँ, अपना संभाल ले जाके। तो फोन पर बात ना कुण से इतना हाथ पैर चलाणे पड़ रहे हैं, उड़ै बतला लिए और के कहण लाग रही हूँ। रुक जा 1 मिनट, मेरा फोन आ रहा है। तन्ने तो शर्म है कोनी के फोन पे बात करण लाग रही हूँ। हेलो, करूँ पूजा मैं तेरे धोरै एक बार। हाँ, इब बोल तू। बोलण नै तो इब के बोलूँ तेरे तै, देख लिया मन्नै तेरा ढंग। थोड़ा बहुत काम में भी हाथ बटवा सकै है। 2-4 दिन कोनी होए तन्नै आई नै, 3-4 महीने हो गए। फेर हो गए तो? तन्ने शर्म कोनी आई कि मैं किसे तै बात करण लाग रही हूँ? आंदे मेरे सिर पर दंगा लाग रही। तेरे तो 24 घंटे का काम है यो। फेर है तो? मेरा घर में बात करूँ, तेरे नै के लेणा देणा है? घर में काम भी कर, बात बात करे तू। क्यों? मेरा घर ना आ रही हूँ, कोनी करदी काम। फिर? अपना जाके कर ले। क्यों? क्यों कर ले? क्यों? मेरी बात सुन। हाँ। आराम तै बैठी नै खाण नै दे रही हूँ ना, इसका मतलब यो कोनी अक तू बिना फालतू का रोब झाड़ेगी। नहीं तो क्या करेगी? पूरा बना के भी खाणी पड़ जाएगी। तो क्या करेगी तू? पूरा बना के भी खाणी पड़ जाएगी। ना घर तै बाहर का रास्ता भी दिखा दूंगी। वो तन्ने भी दिखा देंगे 1 मिनट में। हाँ, तेरे चलत्तर इसे हैं, जब तै आड़ै पड़ी है ना, अपना ही बसा ले रे। तू घणी मन्ने बोले। तन्ने बसा रख्या ना अपना। मन्ने तो बसा ही रख्या है, पर मन्ने लागे तू बसण कोन दे। बस। तन्ने तो मेरा भाई मुट्ठी में कर रख्या है, बसा बुसा कुछ ना रख्या तन्ने। तू कर लेन दिखा, तेरे में दम है तो अपणे आला मुट्ठी में। क्यों? तू क्या अगली गैल भाज के जा रही थी? अगला तो अपनी माँ की मुट्ठी में सै, मेरी मुट्ठी में होता तो कर भी लेती। तो तेरे में गुण कोनी से, तेरी मुट्ठी में हो अगला। अरे तू आगे किमे बण जा, पाछे किमे, तेरे में सारे गुण सैं, मैं सारे जाणू सूं। मेरे में तो है गुण, देख ले, फिर इसे गुण तू भी ल्या ना, बस तो जागा कम तै कम। तेरे बरगे गुण ल्याणे कोनी मन्ने, इतनी चालाकी आंदी कोनी मन्ने, समझ गई? तेरे में चालाकी कोन्या। ले, या बात भी तन्ने एकदम सही कह दी। मैं न्यू कहूँ, क्यों म्हारी भी इज्जत का बट्टा लगवाण लाग रही है? तेरे मुंह पर तो शर्म लिहाज रही कोनी। और के बात, के दिक्कत आ रही? दिक्कत क्या हो थी? मैं घेर में जाऊं थी अर या फोन पर बतलाओ थी, मन्ने सिर्फ इतनी ए कही थी, मगर जाके दूध सारी सुना। तो फिर आगे के बूझो हो? इतना उल्टा उल्टा बोलण लाग रही, न्यू बोली इसी भली होती तो अपना घर बसाती। तो गलत के कहूँ इसमें? हाँ, गलत के कहूँ? भली सै तू? डट जाएगी। तू तो भली सै ने। टिक तो रही हूँ एक जगह, किसी भी हो। डट जाएगी। अगले की तरह। फिर इसतै क्यों कोन कहते? फिर तो कहना तो सुन ली। इसतै क्यों ना कहते? बस, यो आओ है एक। अपनी भाण पर तो जोर चलता कोनी, इसका मारो रैपटा जो इसनै अक्कल आवे और जाके बसाओ अपना। या तो पिट के आ रही पहले उड़ै तै, तन्ने बेरा। लक्षण सैं इसके इसे। इसका उरा भी टिके ना, उठती बैठती का तो समझ में आ जाए इसका। और ठीक मारे उस बटेऊ नै भी। क्यों? क्यों? डटे ना रही जबकि चटर चटर। जान तो मार दूंगा, स्याणी बण दियो कदे। हाँ, मेरे पे ही जोर चल रहा है बस, बिना गलती का वो भी। अरे बोलण लाग रही है अनाप शनाप, किम्मे बिना गलती के। या भी दुख तकलीफ में पड़ी है, घणी ना और कर। किम्मे दुख तकलीफ कोनी, देखियो एक बार इसकी शक्ल, लागे देख के कोई दुख में है। अच्छा, शक्ल तै बेरा पाट जाता। दुख आला आदमी ना होश हवास ना रहा करे, या 24 घंटे फोन ना पे करे जा चपड़ चपड़। मैं कहूँ चुप रह, 1 घंटा है, फिर मैं, तू डट रही है, 1 घंटा हो गया, अब बोलण लग रही है। बोल लगी किम्मे? हद हो गई है बस इब। के तो इस घर में या ही रहेगी, के मैं ही रहूंगी। हद तो तन्ने कर दी, ठीक सै। इसका घर सै यो, या तो अड़े रहोगी, तू देख ले तन्ने के करना है। मतलब मेरा घर कोन के यो? हैं? तेरा घर है तो निचला ही रह आराम तै, ठीक सै, सिर पै ना जा। सही कह दी थमने, जब यो इसका घर है ना, तो मेरा भी घर मेरी बाट देखा है। एक बात उड़ा माणस कोन मर रे। एक बात बताऊं तन्ने, पहले मैंने सोचा था या है, इसकी इतनी जबान चल रहा है, तैं भी घाट कोनी। कोनी मैं घाट, बस। अरे मैं अपने घर जाऊंगी मैं भी, जिस दिन या जाके बसा ले ना अपना, उस दिन बुला लियो। और बस, चलो ठीक है, मैं घर आ जाऊंगी, आ जाऊंगी। तन्ने भी बेबे, फोन के सिवा कुछ नहीं दिखता, नहीं? जब देखे ठा खड़ी हो जा डोकरे ना। ठाली टाइम के काम होए फोन फान के। घर नै इतने जरा किसे बतला ले, किम्मे काम करवा ले। भाई, आज तो मन्नै भाभी तै कुछ ना कही, मेरी सहेली का फोन आ रहा था। हाँ, तेरी सहेली, बस सहेली खत्म ना होंदी। बेटा, बहू पै हाथ ठाणा ठीक नहीं है, जो मारे हाथ ने। के करूँ ना, चुप हो तो बाबू। हाथ ठाण बाबत तेरी बेबे घरां बैठी है ना। के करां इब? फिर वा मान नहीं सकती, घणा बोलणा जरूरी था? मान ले छोरी ने दूध ना देखा तो वा खुद देख सके थी, जरूरी था ऑर्डर चलाना? ठीक सै, कोई बात ना। ये अपना भी घर बिगाड़ बैठेगा। तन्ने पहले मैं नतीजा देख रहा है, बेबे गेल के बीत रही है। ओ एक गलती फेर तू कर बैठ्या। तो मन्नै जाणबूझ के कर दी गलती बाबू। कहण लाग रहा, चुप हो जा, चुप हो जा, उसके बाद नहीं मानण लाग रही। थप्पड़ चोट्टा तो मार दिया रे मर्द माणस, के हो गया? लुगाई जात चुप रहा करे के? तो ना रहा तो फिर आदमी कितनी बर्दाश्त करेगा? इब अपनी माँ ने देख ले, तर तर जबान चलाए जा है। ये चुप होया करें के? माँ तो जायज बोल्या करे, माँ ना बोल्या रे फालतू। पर ये नहीं है कि ये बोल रहे हैं तो मारे दे। बोलणा तरीका देखे जा बाबू, 10 बार कह दी, वो चुप नहीं होण लाग रही। एक बाबा वो है, जानती ने कितने रोक्या मन्नै, मानी है नहीं। हाँ तो बता फिर, फिर भी उसकी मेर ले। तो देख ले कितनी ऐंठ है। अरे या मेर ना है, समझा रहा हूँ मैं। ठीक सै बाबू, समझा दे। घर बिगड़्या करें इनका। तो के करां फिर इब? पायां में पड़ जाऊं उसके? बोल पे मारता ना तेरी माँ ने, इब ताईं कई साल हो जाते जाए। कौन सा छोरे ने उसको गोली मार दी? एक चट्टू तो मारा था माड़ा सा। ठीक सै बाबू। हाँ, बेबे तो क्या? समझाइए मत। समझाइए मत। समझा ले बाबू, बताण लाग रहा। बेबे तै किमे कह दूं तो मेरी गलती, मेरी लुगाई तै किमे कह दूं तो मेरी गलती, किसे तै किमे कह दूं गलती मेरी रह है। बस, मैं गलत सूं थारी नजरां में। वो तन्ने भी बेरा है, कौन ठीक है और कौन गलत है। सुण गई, तू पागल ना है, कदे पागल समझ रहा हो। आई समझ में? आ रही है। पहले समझा के रखता तो सीधी ना रहती, माड़ी ही बात का बतंगड़ बना दे, पहाड़ खड़ा कर दिया उसने। ठीक सै माँ। दो बात कह दे है। हाँ, मेरे तै कह्या करो सारी बात, और तो कोई सहाय कोनी करणा, मैं सूं बस। तो दिक्कत तो तू है। हाँ, मैं दिक्कत तो, मन्नै तल दो फिर, गोली मार दो मेरा। तेरे तो काम की बात कह दी, तेरे छो उठे हैं। मेरे तै कह दिया करो, मेरे तै कहा करो। सर पर चढ़ा लिया आपने भी। इसकी सारी बात मान ले तो ठीक है, ना तो हम गलत है, हाइपर हो जाएगा। सारे कह लिया करो मन्नै, वो कह लिया करो। शुरू तै मारता ना उल्टा सीधे, बैठा जब मारा, खड़ा हो जब मारा, तो लाइन पर रहे आज। इतना ना बोले, जितना आकड़ में चला गया, बात भी नहीं सुनता ढंग तै। निकम्मा हो रहा कति माँ निकम्मा। ये के बुद्धि बना बैठा है, इना तो है ना बस बहुत के चली गई, बेरा ना के चला गया उसके लिए। तेरे पे गया रांड। अच्छा, मेरे पे गया, तेरे पे गया वो, मेरे पे सारे बालकां ने तन्ने शिक्षा दी है। जिसी आप उसी छोरी बना दी। हाँ, बेंडे जा बैठे बैठे। छोरा बना दिया। वाह बेटा कुलदीप, ये भी याद आ रही है, बहू का मार के, के काम कर रहा है? तो क्या करूँ बाबू? ना काढूं, माँ काढ रही पाणी, माँ दुखी हुई, सब बढ़िया मैं कर ली। न्यों तेरी माँ के भी ढीठ आ रही है, सारा काम करया करती। ढीठ तो आएगी बाबू। नहीं, स्वाद और पीट लो। स्वाद आओ बाबू तो। और मार लो बहू वहाँ के। सही है। हैं? और शौक समझ मारने का। ना, तने शौक है तो मजबूरी है। ठीक सै बाबू, तुम भी ये मार, ये टोन मार, मार, ये तुम भी। मार पोचे। और देख, एक बात सुन, तने कत्ती चिंता नहीं अपनी बाहण की, कितने दिन तै या ठाली बैठी। अरे एक बार बात कर लिया अगले तै, मेरे गेल तो झगड़ा हो गया था, मैं तो अच्छा नहीं लागूं बात करता, तू नहीं कर सकता बात? तो तू न्यू कह था बाबू, उनकी गलती सै, वो मारा सै, फिर के बात कर लूँ, तू बता। भाई कोई ना, तू बात तो कर ले, ना माने तलाक की होगी, तलाक करवा लेंगे। छोरी ने घरां थोड़ी बिठावांगे इतने दिन। फिर के करां बाबू, वो तो कह देंगे, कर लो तलाक फिर। हाँ, कर लेंगे फिर, क्या दिक्कत है? और किते ब्याह देंगे, और क्या करांगे, मजबूरी है। फिर उड़ै पार पड़ जाएगी। फिर आड़ै घरां बैठाए ना। अगली तै बूझ ले एक बार। हाँ, बात कर लेंगे। कर लियो तो। तो मैं कर लूँगा बात एक बार। तू कर लिए। रिश्तेदार तै बात कर लूँ एक बार मैं, ठीक सै। तू छोरी तै बात मत करिए। छोरी तै आप बात कर लियो। सारी हाण प्रवचन पहले जा है, मैं करूँगा बात। कर लिए बाबू। हाँ, तू आगे बात कर लिए, स्याणा अपने उड़ै दिखाइए तू। ठीक। ठीक है? रिश्तेदार तै बात कर लूँगा। हाँ। ठीक। क्लियर बात कर लिए। चाहे न्यून, चाहे न्यून। कल ही करांगे। हाँ। धर दे पोछा, बहुत मार लिया, थक गया मेरा बेटा। राम राम जी। राम राम। के बात है? बापू की थारी कहा सुनी हो रही है, मेरे तो कोई बात कोनी, के नाराजगी है? नाराजगी तो किम्मे कोनी जी, फिर वा बात है, रिश्ते नाते ना रहे तो के बातचीत करनी। ना रहे मतलब? हाँ जी, कड़े रह गए। के बात होगी जी? सब सामने सारा चल रहा, कितना चल दी? ना, जब इतनी बात हो जाए ना, उसके बाद में किम्मे ना रहंदा। ते के विचार सै फिर? बाबू भी आज जिक्र कर रहा था, पूछ ले के बात सै, आए ना आज ती लेण। विचारां का तो हमने नहीं बेरा पाट्या। जो बात है साफ बता दो जी। मतलब साफ बात है जी, जिस दिन आपके पापा लेके गए थे ना, उस दिन के बाद सोच ली थी मन्ने तो, ये दोबारा कोनी लेणी। मतलब? मतलब यो है, घर के रिश्ता देखा मेरा, मैं तलाक के कागज गेर दिए, पहुंच जाएंगे, साइन करवा दियो। अच्छा। हाँ जी। न्यू ही हो गया, रिश्ते नाते ब्याह शादी न्यू ही टूट जाएंगे। बतेरे दिन चला लिया जी, न्यू ही ना टूट्या करे, बतेरा सहन करे। चलो, मतलब तलाक लेना सोच ली? सोच ली नहीं जी, पक्का कर दिया तो। चलो जी, तमने सोच ली तो फिर फायदा भी क्या रिक्वेस्ट करने का। हाँ जी, मैं भी ना चाहता कि बार बार आप मेरे तै कहो ना, ना, और मैं नाटूं। ना, कोन्या कहूँ, हम भी कोन्या कहूँ। ठीक है जी, राम राम। किस्मत जो किम्मे अगले के, राम राम। बाबू। हाँ भाई कुलदीप, क्यां ताईं बुलाए हैं, के हो गया? होया किम्मे कोनी बाबू। हाँ। पूनम खातर रिश्ता देख ले। रिश्ता देख ले? अरे मन्ने न्यू कही थी, उन तै बात कर ले। कहूँ हूँ किम्मे, करा है किम्मे? सारी बात हो ली मेरी उन तै। अच्छा। हाँ, अगले तो अपने ब्याह की तैयारी पकड़ रहे हैं। अच्छा ना? हाँ। के? ब्याह की तैयारी कर रहे हैं? ब्याह की, न्यू कह तलाक कराएं भाई। एक तलाक तो कोन माना। बिना तलाक के। हैं? बिना तलाक के ब्याह कर लेंगे। सगाई करने लग रहे, अगले तलाक ले लेंगे। तलाक लेने में के लागा, कागज भेज देंगे। और दस्तखत करे में जयराम जी की, और अगली या पूनम भी तैयार है, ना जांदी ना है, मन्ना तो फिर के रह गया, गलत सै बाबू? ना, ठीक है। होया पड़ा तलाक। पूनम है, बूझ ले, बूझ। सही है, बुला। हाँ भाई। के करे? किम्मे ना भाई, बैठ। तो बात सुन ले भी, फिर जानता है। क्यों बोला? अगले तो बात होगी है। अगले न्यू कहे हैं, हम तो ब्याह कराएं दोबारा छोरा, और तलाक होगा, कागज भेज दे, हम दस्तखत कर देगी। तेरे खातर बाबू न्यू कह छोरा देखूं मैं। भाई, किसी बात करे तू? मेरा तो ब्याह हो रहा है, और वे कब है हम दोबारा ब्याह करांगे? ब्याह हो रहा है मतलब? मेरा ब्याह हो रहा है भाई। तो अगले तलाक लेने लग रहे हैं, वो भी तो तेरा ही है, हमारा थोड़ी मेरे हो। बिना किस तरह तलाक ले लेगा भाई वो? दस्तखत करके भेजा, अगला तेरे दस्तखत हो जाए, कोर्ट में पेशी करे जी, चक्कर काटे जी। क्या एक साथ दस्तखत तो कराने पड़ेंगे लास्ट में तने भी। किसी बात करे भाई, इतनी नौबत ना आवे तलाक की। हाँ, ली बेबे। न्यू कहा वो कोनी। अगले तैयार बैठे, अगले रिश्ता देखना, ब्याह करें, तुम्हें नौबत ना हुआ। भाई, मैं तो उससे के जाऊंगी, मैं ना किधर करूँ, ये किसी बावली बात कर रहा है यार। वो मान लग रहे, तेरा डांगरा की ढाल हुआ है। क्या करते बेटी? हाँ, पिट्या करते हो तो ना। भाई, कुछ गलती तो मेरी भी है, मैं रूस रूस का आया करती। मेरे सासू ससुरे तो बतेरे अच्छे हैं और वो भी बहुत प्यार करे मेरे तै। ये बावली होगी बाबू। पर मैं न्यू चाह्या करती भाई कि वो मेरी अपनी माँ की ना माने, सारी मेरी बात माने। गलती तो मेरी ही है। हाय, मैं गया तन लेने, छाती के लाग लाग रोवे थी, इतने मारे, मेरा ये करया, मेरा वो करया, और मैं इतनी भुंडी भुंडी उनने बक के आया। तो इसकी गलती कोनी बाबू, वो तेरी गलती तो ना, सोचनी चाहिए थी वो बात। भाई, हालात तो इसे हो गए थे, मैं क्या करूँ? हालात इसे, हालात ये हालात ही कड़ जाएंगे। इसे भुंडे तेरी आंसू और वो एक एक मन के आंसू गेर रही थी। मैं उसके पायां में पड़ जाऊंगी, उसके माँ बाप पे भी गलती। पायां में कौन सी, तू खड्डा में पड़ जी है, अगले कौन माना है? भाई, तू जिस ढाल कहेगा ना, मैं उस ढाल कर लूंगी। एक बार मेरी बात करवा दे। भाई, मैं गलती मांग लूंगी अपनी। एक बात मैं बताना, तूने जो कर्म करे थे ना, ये भुगतने पड़े तने। तो गलती गलती वाला मैटर तो बहुत पाछे जा लिया। ये बात जो थी ना, हाथ तै लिकड़ चुकी है, ना तेरा हाथ में ना मेरा हाथ में, कुछ नहीं हो सकता। ये तू बना के मैं माफी मांग लूंगी, पाँव पकड़ दूंगी, हाथ जोड़ दूंगी, भूल जाए इन बातां ने। ए बेटी, ये तो पागल हो रहा है। उसका तो घणा सुथरा छोरा और घणा बढ़िया परिवार, तब आऊंगी तेरे ते। तेरा मामा ने छक कर रिश्ते करवाओ ने रे। माँ, ना तो कमी परिवार में थी अर ना अगला में थी, सारी कमी मेरे में ही थी, जो मन्ने अपनी सहेली के कहने ते अपना घर उजाड़ लिया। मेरे तो सासू भी इतनी अच्छी थी, बेचारी सारा दिन मेरा आगे आगे काम करती, हांडी जाया करती। अर मेरा सुसरा, कदे भीतर भी नहीं आया माँ, सारा दिन बेटा बेटा करके बोल्या करता। लेकिन सारी कमी मेरे में थी, ना मैं अपनी सहेली की बात मानती, ना मेरा घर उजड़ता। भाई, मैं तेरा आगे हाथ जोड़ूं, मेरा घर बसवा दे, मन्ने उससे के जाणा है। ये हाथ मेरा आगे जोड़ा तो काम ना चल, अगले आगे जोड़िए जाके ना। भाई, अगले के तो मैं पैर भी पकड़ लूंगी। हाँ, इतने नाटक करे। तुम झूठ क्यों इतने अच्छे आदमी हैं वे, और इतना भूंडे बुलवाया मेरे तो। और यार घर में तेरे भाई का नाश हो गया, तेरे कारण बहू का मारना पड़ा इसने। के बात होगी माँ? मुंह में गुड़ की डली आगी, सांस कोन पाटदा इबे। एक बात बताऊं, ये सहेली का नाम तो ले है, असली गुरु माता तू है इसकी। तन्ने घर खराब करया इसका। कह कह के ना, के बात सै बेटी, सो आराम तै, के बात सै बेटी, खा आराम तै। इब देख ले कड़ै आगी बात। मन्ने के बेरा था भाई, या मेरे आगे भी झूठ बोला है। देख ले, आडो कड्डी, मेरी भी नाक कटवा दी तन्ने। देख, दोनों जने चढ़ जाएंगे, यो चढ़ गया, वो चढ़ जाएगा। होगी गलती मेरे पे। हाँ, माँ बाप बालक ने क्यूकर पाला करे, बहुत कड़ी मेहनत करके, बहुत दुखी हो जा हैं, और तेरे जिसी के कारण ये सारे वृद्धाश्रम भरे पड़े हैं। बाबू, एक बात है ना, इस बात ने छोड़, मतलब कि उड़े भी झूठ बोली, और माँ बाप तो भाई तै भी झूठ, मतलब खून के रिश्ते में भी झूठ। कितने तो डटा आदमी है। कोई तो स्टैंड हो। कोई मतलब कोनी। इब तू कह है बोले, कह है बोले, मन्ने माफ कर दूँ, फलाना कर दूँ, मेरी बात करवा दूँ, मैं नू कर दूंगी रे। किस मुंह तै फोन करा नू बताओ तू? ताकि के कह रहा बेरा कोनी। तन्ने तो वो काम कर दिया। इसने तो किसे भी नहीं गया। बेटी को मेर नहीं लेगा कोई भी, तन्ने ऐसा कर दिया। ले, तू ए बात कर ले। हेलो। हाँ। मैं नू कहूँ थी, मेरे पर गलती होगी, मन्ने माफ कर दो। तेरे पे गलती होगी? और माफी तो हमने मांगनी चाहिए तेरे तै। मैं ना ज्यादा तो किमे बोल कोन सकती, पर जिंदगी की लास्ट गलती है या मेरी, इसके बाद गलती करूँ तो छोड़ दियो। सब कहने की बात सै, ये माफ कर दूँ, आगे फिर यो काम होना है। ना, मैं इसा किमे कोनी करूँ। और आखिरी में यही बात कहूँगी कि आप खूब शौक तै ब्याह करियो, पर उड़े तो आप घोड़ी पे बैठोगे और उड़े मेरी अर्थी उठेगी। मन्ने क्यां ने ब्याह करना है, तेरे भाई तै फोन दे। हेलो। के लागे जी आपने? जी, के बताऊँ, ये तो जमा सीधी हुई खड़ी है, नू हाथ जोड़ूं भाई, लास्ट बार मन्ने बस एक बार माफ करवा दे, जिंदगी में शिकायत का मौका नहीं दूंगी, कदे नहीं रूसूं, ना लड़ाई करूं, ना थारा सिर नीचा हो दे मेरे कारण। बाकी भरोसा तो मन्ने कम है इस पे। भरोसा तो आपने कोनी, भरोसा मन्ने भी कोनी, लेकिन ये जमा आंसू टपका हुआ जी, के बताऊं। और रही बात ब्याह बू की, ये तो सब नाटक था जी, क्यां ने ब्याह करना है, एक बार करया पछता रहा हूँ। चलो कोई ना जी, एक मौका तो दे मेरे कहा था आप। कोई बात कोनी जी, ठीक सै, आ जाऊंगा मैं लेना। ठीक है। बता दूँ मैं? हाँ, बता दो, अगर ना बात कर लो, आ जाओ लेने एक बार, हैं? ठीक है जी। ठीक है साहब। एक बताऊँ पूनम, एक बार और सोच समझ ले, ठीक है? क्योंकि बार आखिरी मौका तेरा यो, इसके बाद कोई चांस नहीं तेरे पास। फिर चाहे मर जाइए, चाहे किम्मे करिए, चाहे किते नहर जोहड़ में कूद जाइए, किम्मे कर लिए, ठीक सै? ना भाई, यो आखिरी मौका है, मैं भी कदे शिकायत का मौका ना दूँ। मैं ना मेर करूँ तेरी, कदे नहीं सोचा ढंग तै चालिए। माँ, मैं सुथरी ढाल रहूंगी, सबका करूंगी, मन्ने क्या बाबू, इसके तो 2 मिनट लागी। अगर मैनू गलती हो गई, अगला भी मान गया, और म्हारे लिए घणा बैठी है, ले आऊँ ना। भाई, उन्हें भी लिया। ठीक है, जाया पाछे ले आऊंगा, भरोसा कोनी, फिर भी पलट सका दे या। चलो बेटे, वाजन ले जा, फिर ले आऊंगा। इतर रो ना थामे, या करेगी जो के मैं करेगी। ये तो आ गई अकल। ना तो ये भी ऐसा काम करना, मैं मेर लूँ भी इसको। हाँ। आ गई अकल? कति आ गई। मन लगे। सुनो, बेटे बाबा थोड़ी बदल लेना, इतने की साफ सफाई करवा लो। ठीक सै बेटा। और चाय पानी जोड़ कर लो। वो नमकीन ठीक सै। बिस्कुट लिया। चल, पकौड़े तार ले। ठीक है, मैं ना प्रिया ने भी ले आऊँ। हाँ, लिया।